छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। जिला मुख्यालय धमतरी ले लगे रूर्बन मिशन ग्राम पंचायत पोटियाडीह के ग्रामीण अउ पंचायत बॉडी मन कलेक्टर करा पहुंचिस। कहिस के अवैध डामर प्लांट के धुआं ले गांव ह प्रदूषित होवत हे। का कहना हे ए मामला म ग्रामीण अउ जिला प्रशासन के, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। आज ग्राम पंचायत पोटियाडीह के ग्रामीण मन कुछ समस्या लेके आए। आओ हमन उनकर ले गोठ बात करबो, का हे समस्या? मोर गांव में समस्या हे कि 2017 डामर प्लांट चालू कर दे रहिस हे, त अभी बंद हो रहिस हे। गांव वाला मन ह जब चिल्लाइस त, तन ओकर बाद 2 साल बंद रहिस, त फेर अभी चालू कर दिस हे। दे हफ्ता भर हो गे चालू करे हे ते ह। ये पहली कब हो रही चालू हे? ये 2017 में करे रहिस हे। 2017 में, ओकर बाद शिकायत के बाद बंद हो गे रहिस हे। बंद हो गे रहिस हे, ये फिर अभी कब से चालू होए हे? ये ह हफ्ता भर हो गे चालू। हफ्ता भर होए हे। हाँ। तेला आपके ग्राम पंचायत पोटियाडीह से एनओसी दे हो कि नहीं दे हो एला? नहीं, हमन कोई एनओसी नहीं दे हन भाई। वो ह गांव के जनता के लिए घातक हेबे, स्वास्थ्य के लिए, त हमन काबर एनओसी देबो? और ये में डामर प्लांट वाला मन के का कहना होत हे? डामर प्लांट वाला मन तो बंद कर दे रहिस, अभी चालू करिस, ओकर बाद अभी हमन हऊ नी के हवन, जी, जी। नीचे डायरेक्ट आए हन, एक हफ्ता हो गे हे। तो एमे पूरा ग्रामवासी पोटियाडीह मन का चाहत हो एमे? मतलब वो डामर प्लांट ह बंद होए, ऐसे कहिके हमन सब चाहत हन। पंचायत वाला हरे सब झन आए हे, ते मन ह, गांव वाला मन भी चाहत हेबे कि डामर प्लांट बंद होना चाहिए। एकर शिकायत कहाँ कहाँ करे हो? एकर शिकायत तहसील में करे हवन, एसडीएम में, कलेक्टर में करे हवन। अभी कलेक्टर साहब का आश्वासन दिस हे? कलेक्टर साहब बोलिस हे ठीक हे, ऐसे कहिके बोलिस हे बे, बंद हो जाही ऐसे कहिके। हाँ। का नाम हे? तरुणलता सिन्हा। का समस्या लेके आए हो? मन डामर प्लांट पूरा जादा हो गे हे, चालू हो गे हे, अब्बड़ दिन हो गे, पूरा ये गांव के मन ह एकदम धुआं के मारे चल नहीं सकत हे। धुआं से बहुत परेशान हे सब पूरा मन। हाँ, का समस्या होथे डामर प्लांट लगे से? एकदम बदबू भी आथे। बदबू आथे, हाँ। धुआं से। हाँ, सांस लेने तकलीफ होथे। हाँ, हाँ। बहुत कुछ होथे। तो एमे का चाहत हो गांव वाला मन? बंद करा। डामर प्लांट बंद होना चाहिए। जी। अभी कलेक्टर साहब से मिले हो तो कलेक्टर साहब का आश्वासन दे हैं? आश्वासन दे हैं कि सीओ के पास जाना, ऐसे करके। अच्छा, एसडीएम के पास जाके। एसडीएम के पास, हाँ। जी, जी। हेमंत कुमार ध्रुव। का समस्या लेके आए हो? समस्या का ये है, जबरदस्ती मतलब अवैध रूप से डामर प्लांट स्थापित होए वहाँ, है ना। डामर प्लांट के जो धुआं से आदमी के मतलब स्वास्थ्य में एकर बुरा असर पड़ही। जी, जी। तो ये कब से लगे डामर प्लांट हे? ये तो 17 में चालू हो रहिस ना, एकर विरोध करे रहेन हमन। हाँ। ओकर बाद बंद कर दे रहिस हे। जी, जी। बंद करे के बाद अभी एक सप्ताह पहली फिर चालू कर दिस हे। तो बिना परमिशन के चालू कर दे हे? हमन तो पंचायत वाला मन एकर एनओसी देवे नहीं करे हन ना। जी, जी। हाँ। ये जबरदस्ती चालू करे हे। तो एमे का चाहत हो गांव वाला मन ह? नहीं, ये डामर प्लांट पूर्ण रूप से बंद हो। बंद होना चाहिए। हाँ। अभी जैसे कलेक्टर साहब से मिले हो तो कलेक्टर साहब का बोलिस हे? बंद करे का आश्वासन दे कलेक्टर साहब। कलेक्टर साहब आश्वासन दे हे। ये तो रहिस हे ग्राम पंचायत पोटियाडीह के ग्रामीण अउ पूरा पंचायत बॉडी मन ह ये डामर प्लांट के विरोध करे बर यहाँ कलेक्टर साहब से आके कलेक्टर साहब के पास शिकायत करे हे अउ कलेक्टर साहब ये मामला ला गंभीरता से लेके यहाँ के ग्रामीण अउ पंचायत के बॉडी मन ला जो है आश्वासन दे हे। आओ हमन चर्चा करबो एमे, धमतरी कलेक्टर के एमे का कहना हे। पोटियाडीह के ग्राम पंचायत के सचिव और कई लोग आए थे और उनके द्वारा एक डामर प्लांट कोई अवैध रूप से चल रहा है, उसकी सूचना दी गई है। हमने तत्काल उसमें एसडीएम धमतरी को कार्रवाई करने के लिए आदेशित किया है। अउ अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।